हिलावे लगल सखी रे पलंग हिलावे लगल डीजे मिठू राजा पटसोनी गइल रहे उ बहरा कमाए सखी 3 साल के बाद घर आए सखी 3 साल के बाद घर आए गइल रहे उ बहरा कमाए सखी 3 साल के बाद घर आए रहले सखी रे भुकाइल सुन काम गड़बड़ाइल रहले सखी रे भुकाइल सुन काम गड़बड़ाइल बतिया में फंसावे लागल ठिकाना में ठिकाना लगावे लागल सखी रे पलंग हिलावे लागल एकाना में ठिकाना लगावे लागल सखी रे पलंग हिलावे लागल डीजे मिठू हिलावे लागल राजा पटसोनी सखी रे पलंग हिलावे लागल मिक्स बाय अरमान राज हिलावे लागल हाँ सगिया पगइलू खाना हो खाके सखी रे हमरा के लगे बोला के कह दिहलस सखी काम अपन चालू पूछेला अब कहाँ छोड़ी के जालू पूछेला अब कहाँ छोड़ी के हाँ सगिया पगइले उ खाना हो खाके सखी रे हमरा के लगे बोला के कह दिहलस सखी काम अपन चालू पूछेला अब कहाँ छोड़ी के जालू छोड़ी के जालू सखी लागत रहे डर ले पांजा में पकड़ सखी लागत रहे डर ले पांजा में पकड़ हाथ धके मिलावे लागल ठिकाना में ठिकाना लगावे लागल सखी रे पलंग हिलावे लागल एकाना में ठिकाना लगावे लागल सखी रे पलंग हिलावे लागल हिलावे लागल सखी रे पलंग हिलावे लागल डीजे मिठू राजा पटसोनी हाँ हमरा के एको टाइम नहीं सखी छोड़े बैठल माटी के फिर से उकोड़े का कही सखी कुछ कहल न जाला सखी रे दिन भर में 3 बेर खाला सखी रे दिन भर में 3 बेर हाँ हमरा के एको टाइम नहीं सखी छोड़े बैठल माटी के फिर से उकोड़े का कही सखी कुछ कहल न जाला सखी रे दिन भर में 3 बेर उठाला 3 बेर उठाला सखी राइटर मोमताज संगे रहे अरमान सखी राइटर मोमताज संगे रहे अरमान मजा हमसे उठावे लागल ठिकाना में ठिकाना लगावे लागल सखी रे पलंग हिलावे लागल एकाना में ठिकाना लगावे लागल सखी रे पलंग हिलावे लागल गइल रहे बहरा कमाए सखी 3 साल के बाद घर आए रहले सखी रे भुकाइल सुन काम गड़बड़ाइल रहले सखी रे भुकाइल सुन काम गड़बड़ाइल बतिया में फंसावे लागल ठिकाना में ठिकाना लगावे लागल सखी रे पलंग हिलावे लागल एकाना में ठिकाना लगावे लागल सखी रे पलंग हिलावे लागल सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर।